मंडळ, रात भरेती आत जमेवी हमार अखिल भारतीय भिका महाराज, ओसोज हमार अखिल भारतीय नीलाबाई, आत उपस्थित रात्रभरेरो नामदान आणि अन्नदान, सुंदर असो पंक्तेर कार्यक्रम पार पडगो। संपूर्ण तांडेवाळेन मार कोटी कोटी प्रणाम। बहुत गई थोड़ी रही, थोड़ी में क्या बिताए। करन शेवटेर एक 10-20 मिनिटेर चान्स मळोच बोलतानी पंछी पक्षीमय पखेरू माळे माईती वडन जायवाळ छ। ओसो ई संसार एक कोडियार माळो छ। आणि माईती एक दन एक दन आपणेन जाणेवाळो छ। करन मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु माई बापो। संत महात्मा को, जब तक जिंदगी तब तक फुर्सत ना मिले काम से। अरे जब तक जिंदगी तब तक फुर्सत ना मिले काम से, कोई ऐसा समय निकालो मेरे माई बापो, जब प्रेम करो श्री राम से। सर्व संतांशी माझा नमस्कार। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसोनी आले. देवाच्या दारी उभा क्षणभरी, तेणे मुक्त चारी साधविल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. असोनी संसारी जीवे करी, वेदशास्त्री उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरे. गोपाल कृष्ण भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा मातोश्वरी की जय। जगद्गुरु सेवादास महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। श्री काकड शेवली महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। मारणे वसंतरावजी नाईक की जय। सद्गुरुनाथ महाराज की जय। तो हाक मारू दजावाळी माओ वेया। तोन बलावू भोवरवाळी माओ वेया। तोन हाक मारू मरीवाळी माओ वेया। अनु ए लाग्या हे पंढरीवाळी माओ वेया। तोन बलावू आळंदीवाळी माओ वेया। अनु लागे जादेर कार्या मारे हो। अरे सेवा। पगो पाडू तू आशीर्वाद दानी रे हो। राम राशी। चराचर वशवाळ चैतन्य महाशक्ती बंजारा समाजेर कुलदेव जगद्गुरु सेवादास महाराज। 22 प्रांतेर गोरमाटीन व्यासपीठेप लायो। लायो रा। निर्जीव पाषाणेन वजायवाळो वनली वन। हा, सेवा भाया। धूड मटीर शिरा बनायवाळो। सेवा भाया। याडी जगदंबीन भोग लगायवाळो। सेवा भाया रा। 11 सालेम भजन बोलेवाळो। वा, सेवा भाया। सेवा भाया। वा। संत बकम दिटे विशाल। हा। पण ओर हेट। करन तू धूळेरो शिरा बणायवाळो कना आयेची रे बाया पोरा। कना आयेची रे बाया पोरावाळो रा। गोविंद जाधव, ओ भाऊ सामुती 51 रुपयार मानधन आयच। आणि यूट्यूब वाळेन DD Banjara YouTube ई सुंदर असो रात भरेरो कॅमेरा खिसरोच करन ओन 51 रुपया तोन चिल्लर पच दाचा। आता चाम कती जावाने। हा। करन धूळेरो शिरा बणायवाळो कना आयेची रे। हे भिया। ए चाले रे उमरे माई। हा भाई। उभा पेरी लकडी लिदो हाते माई। बोला, बोला, बोला। कोळा कोळामा गावडी चराये वाळो कना। हे भिया। भगवान पांडुरंगेर कीर्तन चालरो। वाह। आणि वो माईती कबीर जारो। हा। कबीर जारो। जना भगवान को, सुनो कबीर कहाँ जा रहे, मुझे आने दो के लागो। वाह। जना कबीर कला भगवानेर, अत काई भूत बेठेच काई? हा। हजारों में देखूं तो लाखों में एक। अरे आदमी बनना मुश्किल तो साध कहाँ से? वाह। साध बनना मुश्किल तो संत कहाँ से? संत कहाँ से? वाह। संत एक वेळा बणच विशाल। हा, दुबार मळेनी। दुबार मळेनी। वाह। कारण हा। तू धूळेरो शिरा बणाये वाळो कना। ए सका भिकान तू सोबते मा लायो। हा भाई। धूळेरो शिरा बणान करायो। ए बोला। जगदंबेन भोग लगाये वाळो कना। मारी याडीन भोग लगाये वाळो कना। ए दूरी राजा दोन महाराज गाय। हा, हा। डुबरीती न्यावा पाणी माई दे गाय। हा भाई। डुबी नावेन मारा लगाये वाळो कना। दुनियारो काम लगाये वाळो कना। राजाराम जाधव ये तांडेरो कारभारी, ओर सामुती 21 रुपयार मानधन आयो, जोरात दबारी, चालू विषय सुरुवात। वाह। कारण जुरी बलावतो ना। हा। कौन कहता है भगवान आता नहीं, लेकिन द्रौपदी जैसा कोई बुलाता नहीं। कौन कहता है भगवान खाता नहीं, लेकिन नामदेव जैसा कोई खिलाता नहीं। आज जगेम लोक बकम छ विशाल। वाह। जगेर माई घणे लोक छ। पण भगवानेन बलायवाळ कम छ। हा। बलायवाळ कमी छ। जे सरदाती बलाव छ। वाह। भावेती बलाव छ। हा, ओर घर देव धाटो आव छ। ओर घर देव धाटो आव छ। वाह। अरे इदुरेर दळिया भगवान हात लगान खाव छ। खाव छ। दुर्योधनेर घरेर पाणी पियेनी। वाह। हा? आवडी शक्ती ओ भगवानेर नामेर माई छ। जरूर। कारण साधू संत के, ए भिया, जुरी राजारी डुबारीती नावाय। हा भाई। सागरे माईती दोन जुरी बलावाय। हा। जुजी नावेन परा लगाये वाळो कना। दुनियारो काम लगाये वाळो कना। ए हीरा मोतीरो बाळो व्यापारी। हा, हा। नाव डगमग कर सागरे मा मारी। बोला, बोला, बोला। ओ दुखियारी अरजी हा करे वाळो। ए भिया। आहा। कारण साधू संतेर विचार देख। वाह। बाबो, दुसरो कार्य किदी। हाव। जेर नाम पारी छोरी। हाव। जेर 3 दनेर बालक मरगो। मरगो। सेवा भाया कन रोती रोती गी। गी। पगेर माई मातो मेली। वाह। पगेर माई मातो मेली। पारी छोरी तो जारी ती रोती रोती। वाह भाई। सेवा भायान लगा लिदी गती। आहा। ओर कपाळेन कुकू लगाये वाळो कना। हे भिया। ए पारी छोरी तो जारी रोती रोती। आहा। जीवडान याडी लगा लिदी गती। बोला, बोला, बोला। ओर कपाळेन कुकू लगाये वाळो। राजाराम मोतीराम राठोडे भाऊ सामत 21 रुपयार मानधन आय। जोरात यंदा बारी, चालू विषय सुरुवात। वा। कर विशाल। हो। पारी छोरी रोती रोती गी। गी। अन पगेर माई मातो मेली। मेली रा। सेवा भाया को अष्टभाग्यवती। हा। बापू, तीन दन वेगे केला मार मरगोच पती। हा, तू केरोच केला अष्टभाग्यवती। बात जबान से, तीर कमान से। तीर कमान से। वाह। आओ। आओ। बाबो। हा। हजारो बाई दिटे आपण। हा। पण भगवाने कंती मालक लायवाळ। हा। पारी छोरी। पारी छोरी। बंजारा समाज संस्कृती। वाह। कपाळेन कुकू लगान आई। आई। जेर कुकू लुआगो तो। हा। ओर कपाळेन कुकू लगायो। लगायो। कुकू लगायवाळो एक। हा, पण लुएवाळ हजार छ। लुएवाळ हजार। वाह। साडी पुरायवाळो एक। हा, पण वतारेवाळ हजार छ। साडी खिचेवाळ हजार छ। वाह। कारण भगवान लाज बचावच। हा। पण भक्त वसो चावच। चावच रा। हाव। हा। बाबो, हा। मार बंजारा समाजेन ज्ञान कनाती कळो विशाल? कनाती? हा? हा। हरित क्रांतीचे प्रणेते माननीय वसंतरावजी नाईक साहेब। नाईक साहेब। वाह। तमेन हमेन ओर का भूषण छ? हा। की नाईक साहेब। वाह। हा, श्रीराम बालू पवार नाईक, येना एके सामू 21 रुपयार मानधन। ओर अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात। हा। तोड झुपडी न सेरी वसाय मारी कोरी। ए मारे राजू, राजू, राजू। ए भिया। कोरी मारे राजू, राजू, राजू। ए तोड झुपडी न सेरी वसाय मारे कोरी मारे राजू, राजू, राजू। ए भिया। मारे कोरी मारे राजू, राजू, राजू। ए, ये कोनी से बात रे रो काळांग। हा, हा। जंगले मा रेवाळो गोरमाटी जाणांग। हा, भाई। जेर भरोसे बवेती हमारी गाड़ी। कोनी मारे राजू, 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 हरी। तोड झुपडी न सेरी वसाय मारे, कोनी मारे राजू, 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 हरी। हा, भेंडी माला आवडा चढेप गाम छ विशाल। वा। पण धरण काढमेलो छ। हा। पाणी आडवा, पाणी जिरवा। जिरवा। हरित क्रांतीचे प्रणेते माननीय वसंतरावजी नाईक। वा। आओ। आओ। अंगाडी हरित क्रांती के दिनो। हा। आणि पच वसंतरावजी हा, नाईक। गाडगे महाराज अंगाडी घडियान आंग किदो। किदो। ओर लारती गाडगे महाराज। वा। म्हणजे असे संत वेन चले गे। चले गेला। गाडगे महाराज घडिया हातेर माई। हा। बाबो। आओ। अन जेर लारती महाराज। महाराज। वसंतराव नाईकेर नाम अंगाडी हरित क्रांती। वा। यांचे माननीय वसंतरावजी नाईक साहेब। नाईक साहेब। वा। गोरमाटीन बाटी कोनी मळी। कोनी। 1952 काळ गोरमाटीन। हा। बाटी कोनी मळी। हा। ये जुनी जुनी डोकरी डोकरान कळच आज। हा। बामण बलियार घर सालेत्री वाळो मार गोरमाटी। समाज। जेन ढोरून पाणी पराय भिया। वा। ओन अमलेम लाय वाळो फक्त ई। हा, नाईक साहेब छ। नाईक साहेब। वा। उनी याडी माता न फुलसिंग पिता। वा भाई वा। जन्मेन आय मारो नायक लेताय। हा, हा। आब घरो घर किदो फोर व्हील गाडी। कोनी मारे राजू, राजू, राजू। झुपडी न सेरी वसाय मारे, कोनी मारे राजू, राजू, राजू। ए सुखी किदो परिवार गोरमाटी महाराज। हा, हा। कोई आमदार न कोई खासदार। ए वा भाई। शिक्षणे मा भरी जा सेरी गोरी। कोनी मारे राजू, राजू, राजू। झुपडी न सेरी वसाय मारे, कोनी मारे राजू, राजू, राजू। आहा, कारण आजेर कलियुगेर माई केर छ भिया। वाह। भगवान को सतयुग में कलयुग आएगा। हाँ। सतयुग में कलयुग आएगा, राजहंस खावे दाना दूना। हाँ, तो कौवा मोती खाएगा। कारण आजेर तरुण मंडळीन केर छ। वाह। मारी याडी बापेन केर छ। जरूर। शेवटेर भजन। हाँ। विशाल। हाँ। का केर छ? कहा? 25 एकर जमीन कमायपेक्षा वाह। औलादेप ध्यान रखाडो आणि औलादेन शिकाव, छोरी रो चाहे छोरा। वाह। ईच खर कमाई छ। कमाई छ। अरे, हाँ। मुसलमान पडीत भंगार सारदन भंगार लच भंगार। लच र। पण सारी औलादेन शिक्षण शिकाव छ। वाह। आपणे घर 50 एकर रे द। हा। छोरा छोरी बेटा बोडी साटान जावच। जावच र। खडीप जावच। हा। आओ। वाह। बंबई पुणा जावच। जावच। कारण जो मनक्या शिक्षण शिको भिया। वाह। आज देशेम हिरा नाई चमकच। हा, और शिक्षणे मु ताकद छ। वाह। भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर को। देशेर संविधान लकेवाळो। हा। बाबो, हा। शिक्षण वाघिणीचे दूध आहे. हा, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. जर 15वी फायनल वेन छोरा न लागतो बी, वा। हा, ओर जिंदगी व्यर्थच। व्यर्थच रा। पण व्यसना करती सावधान रो। वा। बाबो, हो। रामराव महाराज बंजारा समाजेर मा आंध्रा, कर्नाटक, खानदेश, कन्नड, हिंडो। हिंडो। मार समाजेन तीन वात मांगो, तीन। वा। व्यसन, फॅशन आणि ठसन। वा। ये तीन वाते माई गोरमाटी बर्बाद वेरेच। वेरेच रा। हा, गोकुळ जाधव, ये मार भाऊ सामुती 51 रुपयार मानधन आयो, छोरा जनता बारी चालू विषय सुरुवात। वा। तोड झुबडी न सेरी वसाय मारी। कोनी माळा रे राजू हात जोडी। ए भिया। मारे कोनी माळा रे राजू हात जोडी। ए कोनी सेरा तेरा ओ सारंग। आहा। ओ जुले मिनारी तारीख वेती फेला। ए छोरा। आये जलमेना गवली रोजे मारी। कोनी माळा रे राजू हात जोडी। ए भिया। मारे कोनी माळा रे राजू हात जोडी। हा, ये कोनी सेतराव साला जुलै मिनार तारीख पेला। पेला। जन्मागो गवलीम नायकेर ओ साला। हा। बाबो, हाव। 20वे साले बिडोलीन खुलो हायस्कूल। हा। वसंतराव नाईक गवलीती उमरी शाळाम जावा। जावा। पण एक दन भेनेर घर मुक्काम पडो। पडो। अन भेन की। की। गावडीर वडेन जंजोडी चिपकजू गळेन मिठी मारी। मारी। मार वसंतराव नाईकेर गळो पकडन भेन रोई। रोई र। आ? हा। काई की? काई? बारो हरे। वा। वकीला। वा। विरेणा। हा। काई क्यों? भेन की मारो रे वकील विरेणा। हा। वा। डुंगर दरिया बळरे विरेणा। हा। जंगलेरो मोरडा झुरजू तारी दकणी झुररे विरेणा। वा। ई वात वसंतराव नाईकेन कळी विशाल। कळी र। जेदन वकील बणियू बाई। हा, ओदन तार आंगणे मायू कलागो। ओदन तार आंगणे मायू। वा। शिक्षणेम ई ताकद छ। जरूर। शिक्षणेर माई। ई ताकद छ। ई ताकद छ। वा। नायकेन लागी मारे वातेरी गोडी। हा भाई बोला। ओन कचा भिया भाई बहनेरी जोडी। ए थोडा। सेरे भरोसे बतारी आपणी गाडी। कोनी माळा रे राजू हात जोडी। मारे कोनी माळा रे राजू हात जोडी। 41री कूचू कमेटी। हा भाई बोला। पूछ देना दिनो वकीलेरी रे पाटी। ए थोडा। आसे वेते ते मामा मतारी गोडी। कोनी माळा रे राजू हात जोडी। झुपडी ना सेरी वसाय मारे कोनी माळा रे राजू हात जोडी। आहा, 1952 मार गोरमाटीन को। वा। वेवरीच गंगा कला हात धोलो। धोलो। वेवरीच गंगा। एम हात धोलो। कई गोरमाटी हात धोल देन, कई नंदीम हात धोये विशाल। वा। फक्त धोळे कागदेन काळो बणाव कलागो। वा। घर पटवारी, हा। मंडळ अधिकारी, तहसीलदार घरान नोंद किदे। किदे रा। जे डोकरा मातेवान र, हा। 40-50 एकर, 60 एकर, 35 एकर। असे नंबरा कमान चले। असे नंबरा कमाय। चले गो। ओर औलाद सुखी छ। वा। अन जे लोक पीएम नाक दिने। नाक दिने। आ? हा। ओर औलाद भूमीहीन छ। भूमीहीन छ रा। बाबो, वा। समय देखन चालणू लागच। वा। तू क्या बलवान, तेरा समय बलवान। बलवान। जे लोक समय देखन चाले, चाले। वो जगेर माई अमर बणगे। अमर बणगे। आणि जे लोक समय हुका नाके, हा। गाडी एकदा हुकगी, हुकगी। डबल गाडी मळेनी। मळेनी ना। बाबो, हाव। करन, हा। मार भजने टाइम वेतो आवगो मार पुरता। हा। म टांडेवाळेन माफी मांगू छु। वा। आओ। आओ। तब्येत ओतरी साथ कोनी देरी। हा, रातेर बीमारी हो, चार पाच सलाईन लेन आये छा हम। हा, हा। करन शेवटेर एक भजन बोलू छु। हा। कार्यक्रम लजालू छु। वा। कुमाने ना मोडू रे, तांबे ना छोडू। मारे नायक बापुरो गा। परमल केती आयो पखेरुआ। हे आयो तुम्हारे गा। दिव्या जगिया फेर मला जोया। अदना करियो राम रो, आमले रा। ए, संसार थोडा पाणीरो बुड बुडाय। हा भाई। कना चलो जाके तू आए नी भडाय। हा, हा। ए भिया, कुमाने ना मोडू रे, तांबे ना छोडू, तांबे ना छोडू। मारे नायक बापुरो गा। परमल। फुटन फुगा जाय फुटन। ए छोरा। ए भियो। ताबेना मोडू रे, ताबेना जोडू रे, ताबेना जोडू। मारे नार गबा पुरो गा। परमाला के जी आयो बाहेरू। ए आयो तमारे गा। दिव्या जागिया फेर मला जोया। सेना करिए रो हरा मारो, हमारे हरा। आणू लाग रे भाया पोवाराती आजो, भाया पोवाराती आजो, सेवालाल बोला। वाटे देख रे। समाज तारी वाटे देख रे, समाज तारी वाटे देख रे, बाबा लाल बोला। जय हिंद, जय भारत, जय सेवा।